नमस्कार दोस्तों, आज मैं आप लोगों के लिए एक बहुत ही अच्छा वीडियो लेकर आया हूं। आप जरूर इस नए उभरते कलाकार को अपना प्यार दीजिए और दूर भारत के हर कोने तक पहुंचाइए। नया प्रणाम बा। हम गायक विशाल का गंटू और रउआ सबके गोर छू के प्रणाम करतानी। आप लोग के बेटा, आप लोग के भाई, आशीर्वाद के चाहना रही हमेशा आप लोग से। आदरणीय हमारे राणा रंजीत बासु जी बहुत आशीर्वाद बनल रहा हमरा ऊपर। और इस वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करी और लाइक कमेंट करी। आप भोजपुरी के साथ साथ हिंदी भी गीत गाई ना? गाई ना, लेकिन ज्यादा आपका फोकस क्यों ना चीज पे रहे, हिंदी पर कि भोजपुरी पर? भोजपुरी पर। भोजपुरी गायन में आप दक्षता हासिल कर चाहतनी, तो आप बताई, आप इस संगीत का शिक्षा ले रहल बानी या आपको अंदर पहले ही से भी पैदा बा? ले रहल बानी। अपन गुरु का नाम बताई। अभी फिलहाल में बनारस के हमारे आदरणीय मुन्ना तिवारी जी, मुन्ना तिवारी जी हमारे गुरुदेव बानी और शिक्षा देव का काम करत बानी अभी। और वालों के बीच में जौन भी बाटे भोजपुरी की शिक्षा मिलत बा, नहीं से मिलत बा जौन भी बा। और गांव पोए समय हम बानी आई और हमारे शिक्षक दिवस पर, लेकिन जौन भी बीतल बा बचपना आई नहीं के संगे बीतल बा। लेकिन जौन भी सीखली गावे बजावे चाहे कुछ भी भई, लेकिन इनकरा से हुनर मिलल बा। लेकिन सीखे खातिर कहीं और हम मतलब बानी। आज शिक्षक दिवस पर बहुत विशेष कार्यक्रम में हमने को उपस्थित बानी जा। ये भेंट मुलाकात कार्यक्रम में इस चैनल के माध्यम से हम हमेशा कुछ न कुछ नया कलाकार के लियावल करी ना, और ओकरा बाद में उनसे गीत कविता जौन कुछ भी होला सुनल चाहिना। तो आप शास्त्रीय संगीत सीखी ना, तो शास्त्रीय संगीत के भोजपुरी में कितना प्रयोग कइल जा सकत बाटे? अब अपना ऊपर निर्भर करता, जैसे कि मान ली कि गाना बा जैसे भी कहना चाहिए भोजपुरी में लिख सकता नहीं, भोजपुरी में गावल जा सकता। आपके अंदर डिपेंड करता है कि कैसे ना चाहिए। जैसे इतमाली खड़ा हो गए नीरे गो नीरे सा पा मा गा रे सा, तनको ना मजा आई, तनको ना मजा आई। कौन राग से संबंधित? राग यमन से संबंधित आई देखिए, मतलब कि यही राग के जैसे शास्त्रीय संगीत वाला बानी जा तो के जो है हरि हरि अपना ऊपर डिपेंड करता, जैसे आप ले जाइए करा के। अब तो एक मतलब लागत बाटे कि लोग शास्त्रीय संगीत से यानी शिक्षा लेके भी बहुत बढ़िया कुछ कर सकत बाटे और बहुत अच्छा कर सकत बाटे। जो ना आज भोजपुरी में कुल एगो बदनामी चल रहा बा भोजपुरी अश्लीलता का, तो लोगन के सोच बदल के शास्त्रीय संगीत का शिक्षा लेके और अच्छा कल जा सकत बाटे। और आपको कुछ एल्बम भी आयल बाटे? आयल बा। कौन कौन एल्बम आयल बाटे दर्शक लोग के बताई? अब होली में आयल हमारे एल्बम होली के भतार थानेदार, सैया सिपाही हमार, और मतलब तमाम एल्बम बा विशाल गगन 2 का नाम से। यूट्यूब पर विशाल गगन 2, यूट्यूब पर सर्च मारब जब विशाल गगन 2 तो आप लोग के बीच में आई, बहुत सुनने के मिले गाना। लेकिन उनमें कुछ अश्लीलता नहीं है। सोची तो मान ली कि हर गाना पर अश्लीलता हुआ, लेकिन उनमें कुछ अश्लीलता नहीं। और आगे भी शुभकामना बाटे कि आगे भी आपका एल्बम आवत रहे। और आपका गायन का जो कार्यक्रम बा कब से चल रहा बाटे? लगभग अभी हम लगा था कि
8 बरिस के रहनी तबे का चलत बा। 8 बरिस से आप गाना गावे चालू कैले बाने। आपे लोग के संगे बीतल बाटे जीवन भी भइल। और आगे का लक्ष्य का बाटे? लक्ष्य तो ये बा कि भगवान का ऊपर बा, जहाँ तक खींच के ले जाऊं। अब हमनी के तो भगवान ने कि मतलब डिपेंड बा कि नहीं हम खेसारी नहीं, श्रोता का प्यार मिली, जरूर श्रोता का प्यार मिली, जनता का आशीर्वाद चाहिए और भगवान का आशीर्वाद रही तो आगे चल के कुछ कल जाए, नहीं तो फिर जैसे जैसन लिखल रही कर्म में वैसे होई। अगर लिखल रही कि यही रह गए तो यही रह जाइए। कोनो जोर जबरदस्ती नहीं है कि नहीं हमने को वही मुकाम तक पहुँचे के बाद मेहनत करत बनी जा, हो सके तो भगवान रास्ता दिखाई। जरूर रास्ता मिली। ओकरा बाद में गीत भी लिखी ना कुछ एक आध गो कोनो, और अपन केहू को गुरु का यदि केहू गीत होके जन कैसेट में न गावल गईल होके ओके 2 लाइन गा के श्रोता के सुनाई। आप लोग और भी यदि गीत सुनल चाहत बानी जा यहाँ विशाल गगन 2 से, तो आप लोग चैनल के सब्सक्राइबर अपन जन कमेंट पर लिख के बताएं कि हाँ हमके गीत सुने के बाटे, तो हम तुरंत नया एगो वीडियो बनाए। और हम चैनल खातिर रिक्वेस्ट करब कि विशाल गगन भी चैनल खातिर कुछ अपन प्रतिक्रिया दें। नमस्कार, प्रणाम बाटे, और चैनल के सब्सक्राइब करें, ज्यादा से ज्यादा शेयर करें।